स्तनपान आ एक्सरे का हम एक्सरे जांच करावे के बाद भी स्तनपान करा सकतानी। शिशु के इष्टतम दूध पियावे से बच्चा के इष्टतम स्वास्थ्य अवुरी विकास सुनिश्चित होखेला। स्तनपान बहुत जरूरी भूमिका निभावेला, जवन की हर बच्चा खाती सबसे निमन पोषण के वादा करेला। हालांकि महतारी के स्तनपान के कायम राखे में चुनौती के सामना करे के पड़ सकता, काहे कि कुछ खास स्थिति में उनका के स्तनपान में बाधा डाले के गलत सलाह दिहल जाता। कुछ मेडिकल स्थिति में डॉक्टर से सलाह लेवे के जरूरत हो सकता, लेकिन कुछ खास मिथक बा जवन की महतारी में डर पैदा करेला। अवुरी उ लोग आवे वाला हर स्थिति में का हम स्तनपान करा सकतानी पर सवाल उठावे लागेले, जवना के चलते स्तनपान करावे के खुशी के सफर अवुरी चुनौतीपूर्ण अवुरी भयावह हो जाला। महतारी के छोट समय भा लंबा समय तक स्तनपान बंद करे के आम कारण बा। एक बोखार भा कवनो दोसर बीमारी से पीड़ित महतारी, 2 खांसी आ सर्दी जैसन आम फ्लू से पीड़ित महतारी, 3 माई के कुछ इलाज भा निदान हो रहे। यह सब में एगो आम चिंता बाकी का हम अपना बच्चा के स्तनपान जारी राख सकेनी अगर हम एक्सरे करावेनी, का ए हमरा बच्चा खाती सुरक्षित हुई। राउर चिंता आ डर के सरल जवाब बा हाँ। समझी कि जब हमनी के एक्सरे करावेनी जात का होला, एक्स किरण प्रकाश नियर विद्युत चुंबकीय विकिरण हवे, बाकी एकर तरंग दैर्ध्य कम होला। ई विकिरण शरीर में पारित के टूटल हड्डी के एक्सरे, छाती के एक्सरे, दंत के छवि आदि लेवे खातिर कईल जाला। छवि लेवे के दौरान शरीर में कुछ समय खातिर ही ई किरण मौजूद रहेला। अवुरी शरीर में कवनो प्रकार के विकिरण ना छोड़ेला। इनकर ना त महतारी के स्तन के भीतर के दूध पर कवनो ज्ञात असर ना पड़ेला, ना दूध उत्पादन के चक्र पर। ऐसे कवनो जांच खातिर एक्सरे करावे के बाद स्तनपान जारी राखे के बहुत सलाह दिहल जाला।